आनी देवान संसार घडलो देवाचे पदवी कांयच एकसोर जायना प्रितूम मागी घडोवन सर्गूय रचलो तातूंत उणें अशें मनशा कांय ना मनीस आजूनय संसाराचो सोद लायता दुसऱ्या प्लॅनेटाचेर आजूनय कोण पावना अशें युनिवर्सान कितल्योश्यो गॅलेक्सी तांचो हिशोब आजून मेळोना ही व्हडली व्हडली नवलां मनशाक गिन्यान मेवलां करून दाखोवंक संवसारान मनीस नवी वस्तू कोत्ता त्यो वस्तू पिशें लायता तरूय गारान बोल्ल्यात वरान धाकटुली एक वस्त आसता ती वस्त आमी पयस कोत्ता व्हडलो फायदो तिचो जाता गारान घाराब्याक नातूर शांती गाराच्यो हालतात उंटी कोरमोडोंक पावता एकाच पारान शांती उतर आयकोंक दिसता मामुली पूण त्या उतरान आलोयला आख्खो संवसार शांती नासलेल्या मनशांचेर तिडकीचो येवन बसता देंवचार शांती बिगडल्या म्हूण संवसाराची झगडी झुजां संवसारान जिनसावार शांती मेळोंक ना त्या टेररिस्ट भावांक रोगतान आयज बुडयला संवसार आयज नदर आमी मारल्यार मोदींनी याड केल्यार फकत दुसऱ्याचें वायट चिंताय घरांत तुज्या सुसेग ना शेजाऱ्या सोबें मोग ना तिडकीन तांच्या उलयताय पिसाय शांती मागोन जेना दुसऱ्याकूय तूं दिना रातीस तुका दुसऱ्याची नोसाय ती मामुली वस्कोरी ती गादोरूंकूय बरी जोणेकल्याच्या काळजान सुवात जाय मनीस व्हडल्यो वस्तू कोत्तात संवसारान ह्या मनशाच्यान जायना कितलोय दुडू आसल्यार मनशा लागीं शांती दुडवांनी विकती मेळोना व्हडलो प्रायम मिनिस्टर प्रेसिडेंट पासून जाल्यार शांती पावोर कसो तांचेशी येना ती जेजू देशी मेवता संवसारान तिका वखदो संवसार मांडिना शांतीचो मनीस जावं गरजे वोंताक पाव तुजी शांती संवसाराक पावय शांती ना तांकां मोगान सोजमावून जेजूची शांती तांकां मेवय शांती तुमच्या सोबें आसूं दी जेजून मुटलें उतोरें तुज्या तोंडार खेळोय दुनिया संवसाराचें झूज टेररिस्टाचें तांचेर तुजी शांती देवय दुनिया संवसाराचें झूज टेररिस्टाचें ताचेर तुजी शांती देवय